भ्रष्टाचारी हो सभे बालाचारी हो सभे लोग यह कहता। बढ़ल भ्रष्टाचारी हो सभे बालाचारी हो सभे लोग यह कहता। टूट गइल आस ना भइल विश्वास तो दिक्कत भइल रहता। पंचायत के बेटा सबके चहेता लावे के बाहो। विजयी के झंडा लहरावे के बाहो। बलराम भैया के मुखिया बनावे के बाहो। ए भौजी विजयी के झंडा लहरावे के बाहो। बलराम भैया के मुखिया बनावे के बाहो। जमी बोलेगी गगन बोलेगा। और अगर पूछोगे बलराम भोक्ता जी के बारे में तो कल्याणपुर पंचायत का कण कण बोलेगा, कण कण बोलेगा। जी हाँ दोस्तों, सुयोग कर्मठ ईमानदार जुझारू संघर्षशील व लगनशील प्रत्याशी बलराम भोक्ता जी को कल्याणपुर पंचायत से विजयी बनाएं। पैसा के न लोभों में आवे के बा, विरोधी के घर से भगावे के बा, विरोधी के घर से भगावे के बा। पूरा पंचायत के नहीं प्रयास हो, फ्री में पास हो इंदिरावास हो, इंदिरावास हो, इंदिरावास हो। पैसा के न लोभों में आवे के बा, विरोधी के घर से भगावे के बा। बीत गइल 5 साल भइल बाटे बुरा हाल हिस्से लावे के बा हो। विजयी के झंडा लहरावे के बा हो। बलराम भैया के मुखिया बनावे के बा हो। ए भौजी विजयी के झंडा लहरावे के बा हो। बलराम भैया के मुखिया बनावे के बा हो। जेरे जमी रहे न जेरे आसमां रहे, आंसुओं में दबकर कब तलक धुआं रहे, कब तलक धुआं रहे। जी हाँ दोस्तों, आपका बेटा, आपका चहेता, आपका नेता बलराम भोक्ता जी को कल्याणपुर पंचायत से भारी मतों से जिताकर विजयी बनाएं। सभे जानता गहुआ मुहाला नु हो, बलराम भक्ता के भइल बहाला नु हो, भक्ता के भइल बहाला नु हो। मिल जाई पेंशन टेंशन होई मुक्त हो, राशन कार्ड के उठाई हा तू लुप्त हो, उठाई हा तू लुप्त हो, उठाई हा तू लुप्त हो। सभे जानता गहुआ मुहाला नु हो, बलराम भक्ता के भइल बहाला नु हो। कहे शिल्पी